ख़बर शामिल कंदासीं। कराची जी वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थियो आहे। फायरिंग पथराव में लेडी टीचर ज़ख़्मी थी पई आहे। फायरिंग सबबि शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में भात पइजी वई आहे। इतला बावजूद पुलिस न पहुती। अहम ख़बर के हवाले सां नाज़रीन अवां खे हिकु ॿीहर आगाह कंदालूं। कराची खां कराची जी वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थियो आहे। फायरिंग दौरान पथराव में लेडी टीचर ज़ख़्मी थी पई आहे। ब्रेकिंग न्यूज़ आहे, अपडेट कंदासीं नाज़रीन अवांखे। कराची मां कराची वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थी पियो आहे। अपडेट करे रहिया आहियूं नाज़रीन अवांखे। कराची मां कराची जी वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थी पियो आहे। फायरिंग पथराव में लेडी टीचर ज़ख़्मी थी पई आहे। फायरिंग सबबि शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में भाॼ पइजी वई। इतला बावजूद पुलिस न पहुती आहे। अहम ख़बर आहे, अपडेट कंदासीं नाज़रीन अवांखे। कराची मां कराची जी वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थी पियो आहे। फायरिंग पथराव में लेडी टीचर ज़ख़्मी थी पई आहे। फायरिंग सबबि शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में भाॼ पइजी वई। इतला बावजूद पुलिस न पहुती। अहम ख़बर के हवाले सां नाज़रीन अवां खे आगाह कंदा हलूं। कराची खां कराची जी वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थियो आहे। फायरिंग पथराव में लेडी टीचर ॿुधायो वञे पियो ज़ख़्मी थी पई आहे। फायरिंग सबबि शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में भाॼ पइजी वई। इतला बावजूद पुलिस न पहुती। अपडेट कंदासीं नाज़रीन अवांखे हिकु भेरो ॿीहर। कराची मां कराची जी वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थी पियो आहे। फायरिंग में पथराव लेडी टीचर ज़ख़्मी थी पई आहे। फायरिंग सबबि शागिर्द ऐं शागिर्दियाणियुनि में भाॼ पइजी वई आहे। इतला बावजूद पुलिस न पहुती आहे। ख़बर के हवाले सां नाज़रीन अवां खे आगाह करे रहिया आहियूं। या ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा हलूं। कराची खां कराची जी वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थियो आहे। फायरिंग पथराव में लेडी टीचर ज़ख़्मी थी पई आहे। ॿुधायो वञे पियो त फायरिंग सबबि शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में भाॼ पइजी वई। इतला बावजूद पुलिस न पहुती आहे। ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन हिकु भेरो ॿीहर अवां सां शेयर कंदा हलूं। कराची खां कराची जी वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थियो आहे। फायरिंग थी आहे। पथराव में लेडी टीचर ॿुधायो वञे पियो ज़ख़्मी थी पई आहे। फायरिंग सबबि शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में भाॼ पइजी वई। इतला बावजूद पुलिस न पहुती आहे। जी नाज़रीन, अपडेट कंदासीं अवांखे। कराची जी वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी में शागिर्द तंज़ीमनि में झेड़ो थी पियो आहे। फायरिंग पथराव में लेडी टीचर ज़ख़्मी थी पई आहे। तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे कराची मां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर इसहाक सरकी। जी इसहाक, छा अपडेट्स आहिनि? वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी आहे जिथे जेके शागिर्द आहिनि उन्हनि जे विच में झेड़ो थी पियो आहे, जंहिंमें मर्द तोड़े जेके लेडीज़ शागिर्दियाणियूं हुयूं उहे ज़ख़्मी थी पियूं आहिनि। जॾहिं त वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी नीपा वारे हंधि ते आहे जिते ॿुधाए पियो न त ॿिनि धुरियुनि में झेड़ो थियो आहे। हवाले सां पुलिस जो चवणु आहे त जेको आहे वाक़े जी जांच शुरू कई वई आहे। पुलिस जी वॾी नफ़री पहुची चुकी आहे। पुलिस जो चवणु आहे त फायरिंग जे दौरान जेको आहे जेके शागिर्द हुआ उहे जेको आहे ज़ख़्मी थी पिया आहिनि। जॾहिं त इन हवाले सां पुलिस वाक़े वारे हंधि पहुची जांच शुरू करे छॾी आहे। जॾहिं त वीडियो में बि वाज़े तौर ते ॾिसी सघिजे थो त जेके शागिर्द आहिनि उहे हिक ॿिए जे मथां पथर ऐं जेके डंडा आहिनि उहे वसाए रहिया आहिनि। उन सां गॾोगॾु ॿुधाए पियो न त वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी जे अंदरि कुझु शरपसंद माण्हू हुया जिन्हनि वटि हथियार बि मौजूदु हुया। उन्हनि पारां फायरिंग कई वई आहे। जॾहिं त इन फायरिंग जे नतीजे में जेके केतिरा ई शागिर्द आहिनि उहे ज़ख़्मी थी पिया आहिनि ऐं इन हवाले सां जेको आहे पुलिस वाक़े वारे हंधि पहुची जांच शुरू करे छॾी आहे। जी इसहाक, अवांजी वॾी महिरबानी अपडेट करण लाइ।